मारवाड़, जोधपुर रो राठौड़ वंश। ओ घणो इज पुराणो मरुस्थलीय प्रदेश मरुवाड़ जाणीजे आ ठौड़। इण जग्या, इण क्षेत्र मांई जोधपुर, नागौर, पाली, बीकानेर, जैसाण आद आद आवे। मारवाड़ री मूळ राजधानी मंडोर हुया करती। मंडोर बतावे रावण री धिराणी मंदोदरी रे चक्करां में यो नाम पड़ियो। रावण रो खाली एक हीज मिंदर बण्योड़ो राजस्थान में, ओ अठे। राठौड़ां री बातां कर्नल जेम्स टॉड केवे, ए सूरजवंशी चंद्रवंशियां ने बतावे। राठौड़ वंश महाकाव्य हिरण्यकश्यप री औलाद केवे। रत्नाकर पुस्तक माही सगळां रा बातां सुणता सुणता जोधपुर रा राठौड़ कन्नौज रा राजा जयचंद गढ़वाल रा वंशज बाजे। या मुहता नैणसी ई बात ने मान लीवी। गौरीचंद, हीराचंद ओझा भी ई बात ने राजी राजी मान लीवी। राव सिंघो 1240 सूं ले 1273 रे अड़े गड़े खेतराम जी, सेतराम जी रे घरे पार्वती री कोख हूँ जलमियो। राव सिंघो मारवाड़ रा राठौड़ां रो संस्थापक, मूल धणी, आदि पुरुष बाजे। राव सिंघो 1240 माई राठौड़ वंश री थापना करी। आपरी राजधानी खेड़ा ने बणाई, जकी अबार बालोतरा माही। 1273 री बात, राव सिंघो गायां री बार चढ़ियो, बीठू गांव पाली माही। ई लाख झंवर रे युद्ध रे माही भयंकर मारकूट माची है। मुगल आक्रांता फिरोज शाह द्वितीय, नसरुद्दीन महमूद रे बिचाळे भयंकर जुद्ध माच्यो। इने धोळा चूंतरा केवे। हगळा घणा मिनख मर गया, घणा मिनखां ने मुगल फौज मारिया। राव सिंघा इण युद्ध में जीत्यो, पण वो खेत रियो। और वो राव सिंघो मारियो गयो। बदायूं कनौज रा रेवण वाळा राव सिंघा ने पाली आय परोर राठौड़ वंश री थरपना करी, एड़ो बतावे। भाई वो करेक्शन करज्यो, पार्वती री लुगाई ही, नहीं कि री माँ। एरो मरियो जद पार्वती री पगड़ी हाथां में पकड़ अर सती होगी। आसनाथ जी 1273 हूँ 1293। आसनाथ जी रे पछे 1293 सूं लेर 1383 रे अड़े गेड़े चार राजा हुया, जका मारवाड़ रो राज करियो। आसनाथ जी और जलालुद्दीन जी री सेना रे बीचे कुटामा रो रिठक माच्यो 1291 रो, जके में आसनाथ जी आपरा 140 साथीड़ा सागे वीर गति रो वरण करियो। राव दूहड़, दूहड़ राठौड़ां री कुलदेवी चक्रेश्वरी नागणेची मां री मूर्ति कर्नाटक जार लायो, जकी ने नगाणा गांव में थरपाई। आ चक्रेश्वरी नागणेची माता मारवाड़ रा राठौड़ां री कुल धिराणी बाजे। राजस्थान री एक हीज लोक माता जकां री मूर्ति काठ ऊं बणोड़ी है, लाकड़ी री बणोड़ी है। दूहड़ 1291 ऊं 1300, दूहड़ रे पछे 1291 रे पछे 1381 ताणी रायपाल, करणपाल, वीरमदेव, मलीनाथ राठौड़ आद आद राजा राज करियो। राव दूहड़ छोटे भाई राव धांधल हो। राव दूहड़ रो नानकियो भाई धांधल हो और धांधल रो ही बालक पाबू राठौड़ हुयो। राव मलीनाथ जी मारवाड़ में लोक देवता नाम स्यूं घणा फेमस। मलीनाथ जी आपरी राजधानी नाकोड़े बाड़मेर बसाई। इण नाम स्यूं बाड़मेर रो ठोड़ मालाणी बाजण लागी और अठे मलीनाथ पशु मेलो बाड़मेर माही चेत अंधेरी ग्यारस ऊं चेत चांदणी ग्यारस ताणी हर साल भरीजे। राव चूड़ो जी 1384 ऊं 1483 ताणी राव चूड़ा जी। मारवाड़ रो वास्तविक राठौड़ वंश रो वास्तविक संस्थापक राव चूड़ो जी बाजे। राव चूड़ो जी वीरमदेव रो बेटो। राव चूड़े री माँ बिने कलाऊ रे आला चारण रे रुखाली में छोड़गी। राव चूड़ो मंडोर री राजधानी चढ़ियो। मारवाड़ रो राठौड़ां रो प्रारंभिक राजधानी मंडोर बाजी। राव चूड़ो सोनगरा राणी चांद कंवरी ऊं, राव चूड़े री सोनगरा राणी चांद कंवरी जोधपुर माही चांद बावड़ी बणाई। चूड़ो मारवाड़ री सामंत प्रथा री शुरुआत करी, जबकि राव जोधो जी सामंत प्रथा रा वास्तविक संस्थापक गिणीजे। राजस्थान रा कवि जका राग स्यूं पत्थर पिघलाय देंदा, कवि हरि सिंह जी। 1857 री क्रांति रा पहलूड़ा शहीद मंगलियो पांड्यो। 1857 री क्रांति माही राजस्थान रो पहलूड़ो शहीद अमरचंदियो बांठियो। राव चूड़ो रो संरक्षक आलो चारण हो। मारवाड़ पर जद तुर्कां आक्रमण करियो तो राव चूड़ो इंद्रजीत या इंदा प्रतिहार स्यूं रिक्वेस्ट करी, बापुड़ा म्हाऊं एकले ऊं तो कीं नहीं हांदो लागे। दोनूं रळ परार तुर्कां ने भूंडा ई ठोक्या। इंदो घणो राजी हुयो। वाह रे सूरा वाह, कांई थारी कद काठी र कांई थारी तलवार चाले। इंदो आपरी छोरी चूड़ा ने देई परी मंडोर बिने दायजे दे दियो। राठौड़ां री प्रारंभिक राजधानी अबे मंडोर बणगी। राव चूंडो नागौर रे जलाल खां ने भूंडो भान्यो, जलाल खां हार गो। हेर चूंडो जलाल खान ने भूंडो ठोक्या पछे इतो ठोक्यो के खाडा ही खाडा पड़ गया। बी खाडा आली ठोड़ रो नाम चूंडासर शहर बसाई दियो। राव चूंडा भाटियां रे कहणे स्यूं राजीपो करण वास्ते गियो तो मुल्तान रा तुर्क और सांखला रळ परा बिचार चूंडे ने मार नाख्यो। राव कान्हो। राव कान्हो। जनश्रुति सारू राव कान्हो री हत्या करणी माता कर दीवी ही, के घणो इज नाजोगापणो करण ढूको, जणा करणी मां रे कियो रे दुष्ट, यान का काई ऊंधा काम करे। राव चूंडो आपरी राणी रे प्रभाव में आय परो रणमल ने उत्तराधिकार स्यूं वंचित कर दीनो। जद राणी किशोर कंवरी रे कहणे स्यूं कान्हो मारवाड़ री गादी चढ़्यो। कान्हा री हत्या भाटी और सोलंकियां स्यूं लड़ती बेळियां हुई, एड़ो बतावे। राव रणमलो। राव रणमल राव चूंडे रे द्वारा जद रणमल ने उत्तराधिकार स्यूं वंचित कर दीनो, तो रणमल मारवाड़ ने छोड़ मेवाड़ जावे। रणमल रो घणखरो टाइम मेवाड़ में ही कट जावे। रणमल महाराणा लाखा री सेवा करे। इण सेवा स्यूं राजी होर लाखा रणमल को जागीर दे दीनी ने रणमल आपरी बाई हंसाबाई रो ब्याव राणा लाखा सागे शरत रे मुजब करवायो। इण ब्याव रे तहत राणो लाखो हंसाबाई री जे कोई औलाद हो जावे तो बिने मेवाड़ धणी थरपेला। हंसाबाई और राणा स्यूं उत्पन्न संतान जलमी राणो मोकल। राणो लाखो आपरा मोट्यूड़ा कुंवर चूड़े ने मोकल रो रुखाळो बणायो। रणमल री भायली भारमली जकी डाबरिया प्रथा रे तहत आंरे आई ही। डाबरिया प्रथा बा डावड़ी कहो या डाबरिया प्रथा कहो, डावड़ी प्रथा राजा आपरी छोरी रे हागे जकी दासियां भेजतो दायजे में, बाने डावड़ियां या डाबरिया केवता। दासी हूँ जे उत्पन्न टींगर हो जाता तो बाने दरोगा केवता, चाकर केवता, रणवा राजपूत केवता, रावणा राजपूत केवता। रणमल मेवाड़ री राजनीति में पंचायती करण लाग्यो और मेवाड़ रा राणा मोकल और सिसोदिया सरदारां री हत्या करवाई। सिसोदिया सरदार राघव सिसोदियो है बी टेम मेवाड़ रा राणा मोकल ने और सिसोदिया सरदारां री हत्या करवाई दीवी। सिसोदियो सरदार राघव सिसोदिया ने मरवाई दियो। रणमल रा आं षड्यंत्रां में चाचो मेहरो और मेहपो पंवार भेळाईज हा। रणमल री हत्या चित्तौड़ फोर्ट माही महाराणा कुंभे रे केवण माते उणरी भायली भारमली 1438 माही बिचारे ने दारू में जेर न्हाक कर दीनी। भारमली आ एक दासीज ही, जद रणमल री हत्या री ठा पड़ी। उण भेळ्यां रणमल रो छोरो राव जोधो मेवाड़ में ही प्रेजेंट हो, जणा एक डूम गायो रे चूंडा अजमल मारियो, मांडू हूँ धक आग, जोधा रणमल मारियो, भाग सके तो भाग, चूंडा अजमल आविया। मांडू हूँ धक आग, चूंडा अजमल आविया, मतलब चूंडो और अजमल आवेगा। मांडू हूँ धक आड़, मांडू गियोड़ा जका बे चूंडो और अजमल तो आएगा। जोधा रणमल मारियो रे, जोधा रणमल रो तो पापो काटी दियो, अब तू नाटे तो नाटी जा। रणमल री धिराणी कोडमदे आपरा पीर जाती री जणा कोडमदेसर बावड़ी बणाई, जकी आथूणे राजस्थान री घणीज पुराणी बावड़ी बाजे। कोडमदे राव रणमल री धिराणी जोधपुर रा धणी थरपावण वाळा राव जोधा री माँ। राव जोधो जी, 1438 हूँ 1489। रणमल बाप हो, कोडमदे आंरी माँ। मारवाड़ में सामंत प्रथा रो वास्तविक संस्थापक बाजे। राव जोधो और कुंभारे बिचाळे आंवळ बांवळ रो राजीपो। 1453 माही आंवळा और खेलड़ा रा राजीपा केवे और ओ राजीपो हंसाबाई बीचे पड़ परोर करायो। ओ राजीपो इयां हुए, इण राजीपे रे माही मारवाड़ और मेवाड़ रे बीचे सींव उगी है, सींव खिंचगी है। मारवाड़ और मेवाड़ री सींव रो ओ पॉइंट रेवे, मुख्य बिंदु सोजत पाली रेवे। सोजत मेहंदी वास्ते फेमस। आंवळ बांवळ री राजीपो री बेळ्यां राव जोधो आपरी छोरी श्रृंगार देवी रो ब्याव राणा कुंभारे लाडले कुंवर रायमल स्यूं कराय दीनो। श्रृंगार देवी चित्तौड़ जावे, पण अठे तिसां मरोड़ी गिवी तो बठे जातां ही बावड़ी खोदाय दी। बीरो नाम घोसुंडा बावड़ी पड़गो। राव जोधो जी 1459 माही जोधपुर शहर बसाई दियो और चिड़िया टूक पहाड़ी माथे मेहरानगढ़ बणायो है। बिने ही आपरी राजधानी थरपी। मेहरानगढ़ दुर्ग री नींव माँ करणी रे हाथों रखवाई, जकी चारणां और राठौड़ां री कुल धिराणी बाजेली। राठौड़ किसा? बीकानेर आळा। मेहरानगढ़ दुर्ग रा निर्माण री बेळ्यां नींव में राजा राम खंडेला ई भांभी ने बापड़े ने जीवतो चुणाई दियो। मेहरानगढ़ ने मयूरध्वज, मोरध्वज, गढ़ चिंतामणि, सूर्यगढ़, कागमुखी गढ़, चिड़िया टूक केवे। मेहरानगढ़ फोर्ट माही राव जोधो जी चामुंडा माँ, नागणेची माँ रा देवरा चिणाया है। नागणेची माँ री मूर्ति चांदी ऊं घड़ाई है। नागणेची जोधपुर रा राठौड़ां री आ कुल धिराणी। बात 30 सितंबर 2008 री। चामुंडा देवी रो जको देवरो मेहरानगढ़ में जोधो जी बणायो, बठे घमसाण माचगी, माय मिनखां ऊं धापगी और 30 सितंबर रा नवरात्रि रा पोळावणी माही मां मिनखां ने डोरा कर दीना, उठाय लिया। जणा जसराज चोपड़ा कमेटी बणाई। जोधाजी री धिराणी जसमादे मेहरानगढ़ दुर्ग माही तालाब बणायो। जोधाजी री राणी ही रे वास्ते तालाब रो नाम ही रानीसर तालाब ही बाजगो। जोधपुर ने सूर्य नगरी केवे, सन सिटी केवे, मरुस्थल रो केवे प्रवेश द्वार। ओझो और टोड जोधा ही मारवाड़ रो पेलुड़ो पराक्रमी राजा हो भाई। ओझो और टोड दोनों ही रळर आ ई बात केवे। राव सातलियो 1489 हूँ 1492, राव जोधा रो और मां जसमादे रो छोरो। जसमादे जकी मेहरानगढ़ माही रानीसर तालाब बणाई, बीरो ही ओ बाळक राव जोधो जसमादे रे चक्करां माही आय सातल ने मारवाड़ रो धणी बणायो और सातल फोड़ा ईज खाया। सातलमेर कस्बो बणायो जैसलमेर कने। सातल देव री धिराणी फूला भटियाणी फूलोलाव तालाब बणायो। सातल रे भेळियां पींफाड़ जोधपुर माही 140 तीजणियां ने तीज रे त्योहार माथे अजमेर अजमेर रा प्रशासक मल्लू खान रो सेनापति गुड़ले खान उठाइन ले गयो। ई बात रो जद सातल देव ने ठा पड़ियो तो घोड़ा दौड़ाई दिया। गुड़ला खां माथे आक्रमण कर दीनो, आछो रिठक मचायो। हर इण रिठक माही गुड़ला खां रो तो भोगनो बाढ़ दीनो। हर भोगने ने बाढ़ आखे जोधपुर में भटकायो। और राव सातल घुड़ले खां री छोरी गिंदोली ने उठाई परो जोधपुर रे महलां में नाकी, पण खुद नहीं रियो, खुद नहीं रियो। गिंदोली पछे बीरे चक्करां में, बा कियो म्हारे बाप ने याद तो करो, मारवाड़ रो घुड़लो त्योहार मनाईजण लाग्यो, ओ चैत अंधेरी आठियों रो मनाईजे। चैत अंधेरी आठियों रो। मारवाड़ रो फेमस लोक डांस घुड़ला डांस वे, जको नाइट में करे। घुड़ला डांस ने फेमस कोमल कोठारी, जका रूपायन संस्थान थरप्यो बोरुंदे माई, बे बीरा अध्यक्ष हुया करता रूपायन संस्थान रा, जका इने घणो फेमस कीनो। इमें देखो, मटको वे, मटको घुड़ले खां रो भोगने रो प्रतीक है। मटके माई खाडा कर देवे, जका के घुड़ले खां रे खाडा हुया। मायने दिए रो चांदणो करे, अर यां लागे जाणे कोई ओ चांदणो काई, ओ तो खून हीज बेवे हीरो। राव सूजो जी। ओ धोली मूंछां रो धणी, लांबी लटकावड़ी मूंछां, धोली फट। राव सूजो जी। राव सातल जी रे पछे बाणो छोटक्यो भाई, नानक्यो भाई सूजो 1492 माई राजा बणे, जको 1515 रे एड़े गेड़े ताई रेवे। आरे राजा बणती भेळ्यां बीको आपरे बाप जोधा रा केवड़ा मुजब सूजाजी स्यूं राज चिन्ह आदि मांग्या। सूजाजी कियो, इयां कियां मिल जावे रे भाई, राज चिन्ह कोई छोटी चीज थोड़ी, आज्या रिठक मचा। राव सूजोजी रो छोरो राव बाघोजी हो, जको सोजत रे युद्ध माही जातो रियो। राव सूजा री माँ हाड़ी जसमादे राजीपो करायो रे भायां, कुटीजो मती। राज चिन्ह दे दे, इने किवड़ो है, ओ मोटो है थारे, बीको ने दिराया, एर झगड़ो निवड़ायो। राव गांगोजी 1515 हूँ 1531। राव गांगो राव बाघाजी रो नैनकियो बाळक, बाघाजी रो बाळक बाघोजी जका सोजत रा युद्ध माही खेत रिया, बांरो बाळक राव गांगो। राव बाघाजी रो बाळक राव गांगो। राव गांगो आपरा बाप राव बाघाजी री मृत्यु 1510 माही सोजत पाली रे युद्ध माही हुई। राव सूजा री मृत्यु रे पछे ए 1515 माही जोधपुर धणी बणिया है राव गांगोजी। एकदम कंवरपणो, मोटी मूंछां घुमावड़ी। 17 मार्च 1527 रा खानवा रा युद्ध माही राव गांगोजी आपरे छोरे मालदेव ने कियो, जाया रे, 4000 मिनखां ने ले जा, एर राणा सांगा री तू चोखी हारो करी, सहायता करी। सेवकी रा युद्ध 1529 माही, सेवकी रा युद्ध राव गांगा और नागौर रा दौलत खान री तरफ स्यूं राव गांगा रा चाचा शेखा रे बिचाले हुयो। शेखो तो युद्ध ठोड़ में ही रामजी कने पुग्यो। राव गांगे रो हारो जैतसी करियो, पण जैतसी ने आ ठा नहीं, राव गांगे री औलाद निकम्मी निकल जाई। राव गांगो जोधपुर शहर माही गांगोळाव तालाब, गंगा बावड़ी, गंगा श्याम रो मंदिर बणायो। रेवतो केवे, राव गांगो एक दिन अफीम ठोक्योड़ो मेलां री खिड़की में ठंडी हवा लेवे। मालदेव, प्रणाम करूं पापा, पग पकड़ने रा चक्करां माही टांगड़ो अपड़्यो हेर एकदम हेठे ज पटक दियो गांगोजी गंगा जी गी परा। बाप ने मार काढ़्यो मालदेव ने। मारवाड़ रो बाप मारणियो, पहलो बाप मारणियो ओ ज हुयो, बाप रो ही पापो काट दियो। राव गांगो मर गयो बापड़ो 9 मई 1532 रा। राव मालदेव 1531 स्यूं 1562। राव गांगो जद मरगो तो मालदेव मारवाड़ रो धणी बण्यो। गांगा रो सगळां मोटड़ो छोरो, माँ इरी माणक दे या केलम दे। राव गांगो इरो बाप जगमाल री पुत्री हूँ जलमियो है 5 दिसंबर 1511 रा। राज्याभिषेक करायो 21 मई 1532 रा सोजत पाली में। 21 मई, 9 मई रा बाप ने मारियो, बाप रो बारहों करा। अठे जोधपुर में तो कोई लाग्यो कोनी, म्हारो राज्याभिषेक करी जार लुक परोर छाने सेक आपरो राज तिलक 21 मई रा बारहों कर, 9-12 दिन 21 रा हुया, बठे सोजत पाली में करियो। उपनाम हिंदुस्तान रो हशमत वाळो राजा। फारसी इतिहासकार इने केवेला हशमत वाळो राजा। राव मालदेव आपरे बाप राव गांगा रो पापो काट मारवाड़ धणी बणगो। मारवाड़ रो पुरुषार्थी राजा बदायूनी ने केवे, पुरुषार्थी केवे बदायूनी। ओ पुरुषार्थी हो, बाप ने मारणो कोई छोटी चीज थोड़ी। मारवाड़ में तो पहलो ही काम एड़ो। वाह रे बदायूनी वाह। हिंदू राजा, 52 युद्धां रा विजेता। मालदेव रो ब्याव जैसलमेर राजा री लूणकरण री छोरी उमादे सागे हुण ढूक्यो। उमादे रूठा रींगणा कर आखी उमर तारागढ़ में काढ़ी। इण कारण उमादे रूठी राणी बाजे। राव मालदे हगळाऊं पहलपोत आपरो आक्रमण 1531-32 माई भादरा जूण जालोर माथे कीनो। कठे? पहलपोत सोजत में हो, सोजत हूँ भादरा जूण जालोर ही गियो। बठे रे राजा बीरा ने ठोक र भगाई नाख्यो और भादरा जूण रा शासन री बागडोर खुद आळे छोरे रूप सिंह ने भोळाई दी। बात है 1533 री, हीराबाड़ी नागौर में ओ युद्ध माच्यो है दौलत खान और मालदेव रे बीच भूंडो हुयो है। इण युद्ध माही दौलत खान अबकाले चोखी तरह हार गो और दौलत खान रो हाथी दरिया जोश नाम हो बी हाथी रो, जको मेड़ते खानी ताचकण लाग्यो। और मेड़ता रो धणी हाथे वीरमदेव, वो हाथी ने ले गयो, पण पाछो इने मालदेव ने नहीं दियो। जणा 1535 माही मेड़ता रा वीरमदेव माथे आक्रमण करियो है। जके रो कारण 1535 वाली गिरे री चक्कर के दरिया जोश हाथी जो। अब राम जाणे 1535 यूं 38 रे बीचे मालदेव मेड़तो, अजमेर, सिवाणो एर जालोर माथे कब्जो कर लीनो। सिवाणा रो धणी डूंगर जी जको मालदेव ने हरायो। जके ने मालदेव हरा दियो। सिवाणे रो धणी हो डूंगर जी, बिने मालदेव हराय दियो। जालोर रो प्रशासक है सिकंदर खान, जके ने मालदेव मारणे रो असफल प्रयास करियो। पाहेबा साहेबा रा युद्ध 1541। फलौदी जोधपुर रे बिचाले इण युद्ध माई राव मालदेव आपरी सेनापति जेता और कुंपा रे सारे हूँ बीकानेर रो राजा जैतसी माथे आक्रमण कर दीनो। कुंपा इण युद्ध माही जैतसी रो नाश कर दीनो, हत्या कर दीनी। और राव जैतसी रा छोरा कल्याणमल और भीम शेर शाह रा जार पग पकड़िया, बापुड़ा बो तो म्हाने मार दिया, भूंडा ही ठोक दिया। मालदेव कुंपा ने बीकानेर रो प्रशासक बनाई दियो। अब गिरी सुमेल रो युद्ध हुयो है। जैतारण रो युद्ध बाजे 1544, सियाले रो महीनो जनवरी, आह, एर 5 जनवरी 1544 ईस्वी रे माही मारवाड़ रा मालदेव और अफगान किंग शेरशाह सूरी रे बिचाले चालू हुयो है। राव मालदेव रा सेनापति जेता और कुंपा, शेरशाह सूरी रा सेनापति ईसा खां और ख्वाजा खान। इण युद्ध माही शेरशाह सूरी री मेड़ता रा वीरमदेव और बीकानेर रा कल्याणमल बीरो सांडो करियो, बीरो हारो करियो रे बापुड़ा, अन इने ठोक, मालदेव ने ठोक। शेरशाह सूरी इण युद्ध स्यूं पहलां कूटनीति काढ़ी। जैता कुंभा रे सीवर में कीं रिपिया भिजाय दिया और मालदेव रे सीवर में एक जाली पन्नो न्हाक दियो। जैता और कुंभा शेरशाह स्यूं धन लेर सुबह होणे वाले युद्ध में भाग नहीं लेवणे रो निर्णय ले लियो है। इण ताणी मालदेव जी थारी होच लो। तो रात में ही जैता और कुंभा रा सीवर री तलाशी रे दौरान बिने जद धन लादियो, मारवाड़ धणी रो माथो ठणक्यो। मालदेव तो देख्यो रे ओ काळ है मुंडे आयो है, इणां तो चोखो जाता ही रां। जद सुभाले जैता कुंभा देख्यो मालदेव तो ताजक गयो। और जे काल आपां ही अठूं नाट जावां तो केवेला रजपूताणियां ने यही चुंगाया तो युद्ध हूँ फूट भगार पाछा आया रे, जुलम हो गयो, आपां माथे कलंक लाग जासी के आपां रिपियां रे चक्करां में बिकगा, धरती रो धर्म मिट जाई। आ सोच जैता कुंभा युद्ध में खूब लड़िया, खूब लड़िया और उण वीर गति रो वरण करियो। शेरशाह दोरो होरो जीत्यो। जद मालदेव इण घटना रो ठा पड़्यो रे भाईड़ा, आपां गलत आया। पाछो युद्ध भूमि में आयो, लेकिन जठे ताणी तो बेळियां बीतगी। मालदेव रा शेरशाह सूरी रे आक्रमण स्यूं बच परार मारवाड़ राजाओं री शरण स्थली केलाणे वाला अब सिवाणा दुर्ग में जार लुक गयो मालदेव तो। मारवाड़ राजा री आ शरण स्थली सिवाणा दुर्ग बाड़मेर वालो बाजे। शेरशाह सूरी जोधपुर दुर्ग माथे सूरी मस्जिद बणावे। जोधपुर री बागडोर ख्वाजा खान रे हाथां भोळावे। गिरी सुमेल रो युद्ध जीत्यां रे पछे शेरशाह कियो रे एक मुट्ठी बाजरे रे दुख माई आ हिंदुस्तान आली बादशाहत जाती रहती, बाहर जाती रहती। मालदेव रा चार औलादां हुई, राम जलमियो, उदय सिंह जलमियो, चंद्रसेन जलमियो, रायमल जलमियो। शेरशाह जद अजमेर माथे आक्रमण करियो, जणा मालदेव री राणी उमादे को लावण वास्ते ईसरदास जी ने भेज्या कि भाई ले आ बठे, बो शेरशाह बिने मार काढ़ी बापड़ी ने। उमादे रे कने आशा बारठ जावे। ईसरदास जी ने भेज्या, पण दूजोड़ी लुगावड़िया ने ठा पड़्यो कि ईसरदास जी बिने ले आई। तो पाछा बे राणियां भरमाई परार आसे बारठ ने भेज्यो। अर बो जार चेतावे के आन रखे तो पीव तज, मान रखे तो पीव तज, पीव रखे तज मान। दो दो गइयन दन बंध हीर, एकण खंभे ठाण। आशा बारठ इयां कियो, अर उमादे कियो, इणां तो मरणो ही चोखो, पण बठी भी ठोड़ नहीं जाऊं, जठे म्हारी बेइज्जती हुई। रूठी राणी रे नाम स्यूं फेमस आ महिला अजमेर नरेश पृथ्वीराज चौहान द्वितीय री पुत्री सुहावा देवी भी ही। इसने मेनाल भीलवाड़ा में सुहायेश्वर शिवालय का निर्माण भी कराया। मेनाल में सुहावा देवी रा आवास स्थल रूठी राणी रा महल कहीजे और बा भी बने। मालदेव काई काई काम कराया। पोकरण रो किलो बणायो जैसलमेर में, सोजत रो किलो बणायो पाली में, सारण रो किलो पाली में, पोकरण, सोजत, सारण और मालकोट रो किलो मेड़ता नागौर में। ये बातां अठे ताणी हुई है पूरी। आगे री बात आगे।